এথর বলো নাহলে আউ তো বানিয়ে এথর বলো কোন 2 কে 2 বলো 2 কে 2 2 দুনে তার মনে পড়ে আমি কইলে বাগ হুনি তাই 2 চৌ আউ কো গীত জানছি 2 চৌ কেতে 8 2 পঞ্চা 10 200 12 200 টা 14 2 अष्टा 18 2 दशा कोजी आ तिनी के तिनी के आसिन गाना कोन हम गाना को थाबा बड़ा आ जिला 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 पुरी थाना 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 पुरी नो नीमा बड़ा हां आदा बापा ना को बापा ना बागु नथी नदी बौ ना बागी नथी नादा बौ ना बुना को काम दे दिन बौ ना बौ ना नामिका मागी हम पोस्ट ऑफिस दिते बोलो